नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है आप मन के अपन चैनल प्रीति व्लॉग्स में। तो संगवारी, डोली लेके आजा फिल्म के जितना भी स्टार कास्ट मन कहाँ जावत हवय संगवारी हो, चला दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, आज जावत हवय डोली लेके आजा फिल्म के जितना भी स्टार कास्ट, निर्देशक, निर्माता मन है संगवारी हो, चटवापुरी धाम संगवारी हो, तो अमरदास जी के समाधि दर्शन करे जाही संगवारी हो। तो आवा चला संगवारी हो, आप मन ला संगवारी हो चटवापुरी धाम में जाके संगवारी हो, समाधि स्थल में, और चला संगवारी हो का का होथे ओला पूरा मैं आप मन ला दिखाए के प्रयास कर। तो ए तो हरे संगवारी हो, अमरदास जी के समाधि दर्शन करे बर आ हवे संगवारी हो। डोली लेके आजा फिल्म के जतेक स्टार कास्ट मन ह, देखा संगवारी हो, आप मन ह देखा संगवारी हो, सबो झन पूजा अर्चना करत हवे यहाँ पास, और गुरु घासीदास जी के समाधि दर्शन तको करत हवे संगवारी हो, देखा आप मन ह। और यहाँ पास देखा संगवारी हो, जैतखाम में यहाँ पास सब झने मन ह दर्शन करत हवे, पूजा अर्चना करत हवे संगवारी हो। सबो झन अभी माथा टेकत हवे संगवारी हो, देखा आप मन ह, पूरा हीरो हीरोइन सबो झन ह। तो देख सकत हो संगवारी हो, फिल्म के जो हीरो हवय किशन सेन जी, वो अभी दिया जलाइस हवय संगवारी हो, और दिया ला जला के अभी लेके जावत हवय। देख तो संगवारी हो, देखा यहाँ पास निर्माता जी हा, इंद्रा महेश्वर जी, देखा संगवारी हो, यहाँ पास अभी माथा टेके रहिस हवय। और तो संगवारी हो, देखा यहाँ पास फिल्म के सफलता के लिए यहाँ पास सब झने मन यहाँ पास मनोकामना करत हवय संगवारी हो, देखा आप मन हा। तो देखा संगवारी हो, यहाँ पास सबो झन यहाँ पास दिया जलावत हवय संगवारी हो, तैयारी करत हवय। और देखा संगवारी हो, एती बर डोली लेके आजा फिल्म के निर्देशक निर्माता मन ह संगवारी हो, यहाँ पास बोर खनवावत हवय संगवारी हो, देखा आप मन ह। और बोर मशीन भी हवय संगवारी हो, देखा आप मन ला पूरा ट्रक में जो हवय ओला दिखाए के हमन प्रयास करत हवन समाज सेवा के उद्देश्य से संगवारी। दास बाबा की जय। और मैं अपन जीवन के शुरुआत में पहली गीत बनाए रहे, चल ना चल ना चटवापुरी धाम, जो कि सुपर डुपर हिट हो रहिस हे। और यहीं से फिर मोला आशीर्वाद मिला था, जैसे कि मोर प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी किहिस कि हमारे एक सपना है हॉस्पिटल के, तो ओकर शुरुआत कहीं न कहीं अब पीछे देख सकता हो, मानव समाज के लिए, समस्त संत समाज के लिए बोर खुदाई के कार्य होवत हे, जो कि डोली लेके आजा टीम के द्वारा होवत हे। और ऐसे ही बाबा जी के आशीर्वाद रही तो बिल्कुल ऐसी कड़ी टू कड़ी हर स्टेप आगे बढ़त जाबो। और एक दिन हमार जो समस्त संत समाज के लिए, मानव समाज के लिए हॉस्पिटल के जो हमार बड़े भैया सपना देखे, वो बिल्कुल पूरा होही, ये हमला विश्वास है। और अमरदास बाबा जी के आशीर्वाद ले बर आए हैं। और हमला पिक्चर ला सुपर डुपर हिट नहीं करना है, हमला हमार जो हॉस्पिटल के सपना है, ओला पूरा करना है। तो ओकर नाम से हमन मेहनत करथन, ना कि पिक्चर हिट करे बर। बाबा जी के आशीर्वाद तो किशन मन जी मा ऐसे भी हिट है, लेकिन हम ये चाहथन कि पिक्चर चले, एकर जो भी कमाई होवय, ओकर योगदान हॉस्पिटल के लिए हो, ओकर नाम से हमन मेहनत करथन। हमन तो नाम फेम बाबा जी बना दे, ओकर आशीर्वाद से कंटिन्यू प्रोग्राम करत हन, लेकिन ये जो मेहनत है सिर्फ खासकर हॉस्पिटल के लिए है, ताकि हमर गरीब से गरीब भाई बहनी मन के इलाज आधा रेट में होवय, ऐसे करके हमर भैया के एजेंडा है, हमर महेंद्र महेश्वर जी के। तो ओकर नाम से हमन कड़ी मेहनत करत हन। आज चटवापुरी धाम में बाबा अमरदास जी के आशीर्वाद ले बर आना, हमर गुरु जी के भी आशीर्वाद ले बर आना। सब झन ला तो साहेब सतनाम, प्रणाम है, जय सतनाम हवय। आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ, चटवापुरी धाम में अभी हमार गुरु आए हवय, जो हमार गुरु हवय, हमार ओम सिंह गायकवाड़, जो माना बरसी में रहिथे, हमार गुरु जी ह आए हवय। हमन साथ में सब बोर उर के कार्य करावत हवन, और मतलब यहाँ से हमन स्टार्ट करत हन अपन फिल्म के प्रमोशन ला लेके, फिल्म के लिए। और जो हमार गुरु जी बताइस हवय कि मानव समाज के लिए हमन तो पिक्चर जो बनाए हन, जो भी कमाई आही एकर हमन ह जनहित में लगाबो, जन सेवा में लगाबो, मानव सेवा में लगाबो, मतलब जो भी कमाई आही। और हॉस्पिटल बिल्कुल खुलही, और हर मंच में हमन जो जात हन, रात रात भर जग के हर मंच में यही सब चीज ला बोलत हन कि भाई, एमा हमन ह कमाए के मकसद से पिक्चर नहीं बनात हन, कमाबो, जो भी कमाई आही ओकर से हॉस्पिटल बनही, और हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। क्या बात। और हमार गुरु भी आए हैं चटवापुरी धाम में, त बस ओकर आशीर्वाद ले बर आए हन गुरु से हमार। बोल दे गुरु ओम सिंह गुरु पिता की, चटवापुरी धाम की जय। बहुत खुशी की बात है संगवारी हो, जैसे आप मन ला हर मंच में जाके हमन संबोधित करथन, बोलथन कि भैया हो, हमर मन के सपना पिक्चर के नहीं है, हमर मन के सपना हॉस्पिटल के, बहुत बड़े सपना लेके चलत हन, मुहिम लेके चलत हन। अगर हमर पिक्चर डोली लेके आजा सक्सेस होइस, तो ओकर पूरा कमाई के हॉस्पिटल बनाही, हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना है। और ये हॉस्पिटल केवल सतनामी समाज के लिए, हर समाज गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना है, जेमा आधा रुपया में इलाज होवय। आज वो चीज ला जो वादा कर दिस भैया, ते आधा पूरा करते हुए देखत हे, काबर कि ये चटवापुरी धाम में मंदिर देखत हे, यहाँ बोर के व्यवस्था नहीं रहिसे, बोर पानी के। दूर दूर से श्रद्धालु आवे, हमन खुद पंथी गाना शूटिंग वगैरह में आवन, लेकिन पानी के व्यवस्था नहीं रहिसे। तब भैया अपन खुद के पैसा लगा के यहाँ बोर कराथे चटवापुरी धाम में। आप मन देखत हो, ये बोर खनाई वाला काम पूरा हो चुके हे। तो उसने भैया हो, आप मन आशीर्वाद बनाए रखो, पिक्चर ला सक्सेस करो और पिक्चर में आशीर्वाद दो, क्योंकि आप मन के आशीर्वाद से ही हमन के सपना, हॉस्पिटल बनाए वाला सपना पूरी होही है। जन सेवा, जन समाज के उद्देश्य से पिक्चर बनाथन संगवारी हो, खुद प्रलोभन लाभ कमाए बर नहीं बनाथन। हर कोई आदमी छत्तीसगढ़ में आथे, पिक्चर बनाए बर आथे, पैसा कमाए बर आथे, लेकिन हमारे प्रोड्यूसर भैया के सपना कुछ अलग है, समाज सेवा करना है, समाज कल्याण करना है भैया हो, ये उद्देश्य लेकर आए बनाए हैं। 17 जनवरी के लगत है पिक्चर ना किशन भाई, तो जब संगवारी हो, ज्यादा जनसंख्या में जाके सपना पूरा करो। ताकि ये पिक्चर में पूरा मानव जगत के कल्याण हवे। जेकर से हॉस्पिटल खुली, हॉस्पिटल खुली तो सब जन के आधा पैसा मिला जाही, हर गरीब परिवार के मदद हो सकथे भाई हो। तो आप मन के आशीर्वाद चाहिए, सहयोग चाहिए, पूरा परिवार के साथ देखे जाओ। 17 जनवरी का आवत है पिक्चर डोली लेके आजा।